রাধে কৃষ্ণ গোবিন্দ গোপাল গোবিন্দ গোপাল গোবিন্দ গোপাল গোবিন্দ গোপাল গোবিন্দ গোপাল জয় জয় গিরধারী লাল জয় জয় নন্দ দোলা গিরধারী লাল জয় জয় যশোদা দোলাল জয় জয় নন্দ দোলাল জয় জয় যশোদা দোলাল জয় জয় রাধে কৃষ্ণ গোবিন্দ গোপাল জয় জয় রাধে কৃষ্ণ গোবিন্দ গোপাল রাধে ওম নমো ভগবতে বাসুদেবায় শ্রীমদ্ ভগবদ গীতা অধগীতার 12 অধ্যায় ভক্তি অগণমতম অর্জুনায় বচন এবং সন্ততরূপায় ভক্ত সম্পরূপাস্যতে যত কষ্টরমগ্রস্ত তেষাং তে অববিত্তম अव्यक्तं परिपाशते सर्वत्र गमचिन्तं च कुटस्थमचलं ध्रुवम् अवसन्नन्द्रग्रामं सर्वत्र प्रप्रपञ्चमेव सर्वभूतजगत् तदक्लेशोरीकतरस्य अप्राक्ताशक्तिर्धुम् अप्राक्तयगतिर्दुःखं वयबद्धरपदे एतो सर्वाणि कर्माणि मया सम्नस्समत्परा अनन्यदेवगणमाभ्यन्तमसत् ईशावां समरभक्तवृत्त संसारसागरत् नमामि नाचिरात्पार्थमयाभिषेके मया विवनादत्समय बुद्धिर्निलेशः विनाशिष्यसमय भवतोर्धोग्रसत् अध्वचित्तमे समाधान अशुगुणसमस्थिरम् अभ्यासगणतत्त्वमिच्छात्तं धनञ्जय अभ्यासोपसमर्पसिद्धम् मत्करं परभव मदर्थम् अपि कर्माणि कुर्वं सिद्धसि अथोदुपसक्तोषि कर्तुं माधवस्य सर्वकर्म फलत्यागं तद्गुरुतं आमेश्वरो हि जन